आयचे लेटेस्ट खबर गॅस सिलिंडराचो प्राइस वाढला फ्रॉम 1 सप्टेंबर. तुम्ही पळोवंक जाता 898.50. हांवें सगळेचे रेटी सांगला तुमकां जून जुलय ऑगस्ट सप्टेंबर. आता हांवें तालिगांवन 2000च्या घरान भावला आणि एकूच प्रॉब्लेम हा सगळ्याच्या बायला कडेन इज द रायज इन द गॅस सिलिंडर प्राइस. सगळ्यांक जायते त्रास जाले हे पॅन्डेमिकान आणि एकूच सगळे जाण विचारतायच आमकां कित्याक त्रासान घातला हे सरकारान. एकूच विनंती आमकां सरकारान विचारपाक जाय इज सेंट्रलान हे फिक्स रेट केला पूण स्टेट गव्हर्नमेंटान इंटरव्हीन करपाक जाय, सांगपाक जाय की बाबा हे सारखे न्हू म्हणून मातशे रिड्यूस करपाक जाय. कित्याक जायते आमचे बायल मनीस घरान हा आणि त्यांचे बजेट पुरो जायना बिकॉज एव्हरीवन हॅज लॉस्ट देअर जॉब्स, इकॉनॉमी हॅज ड्रॉप आणि सगळे जाण त्रासान आसा. सो आम्ही सांगपाक जाय आमचे स्टेट गव्हर्नमेंटाक की बाबा तुम्ही जून जुलय ऑगस्ट सप्टेंबर वाडवत वयता तुमचे गॅस सिलिंडराचो प्राइस रेट. नॉट ऑल फॅमिलीज कॅन अफोर्ड दिस. आणि तुम्ही चिंतपाक जाय की लोकांक त्रास जाता आणि हे पॅन्डेमिक टायमार तुम्ही हे बंद करपाक जाय विच आर इन्क्रीजिंग एव्हरी डे. सो रिक्वेस्ट करता स्टेट गव्हर्नमेंटाक की तुम्ही इंटरव्हीन करा विथ द सेंट्रल गव्हर्नमेंट आणि हे चेंज आणि बंद करा नाजाल्यार रिड्यूस कर कित्याक बायल मनशांक आणि घरांक सारखे त्रास जाता म्हणून.